ना ना है सुना ना हाय इशारा बैठ के जौन कर पर खार हो तो भाव में आ जाए बैठ के पर एक मऊ के पहचान मऊ घोप घोप पांच अंगुरी बानो पांचों के पांच तरीका के काम कवन कवन हाय अंगुरी का ये हर बार ना उठे जब नीमन काम करब तब ही उठी आई लाइक इट वेल डन बहुत सुंदर वेल डन मस्त आ देखो हाई का हाई ई आन तान के बात पर निकल रही मर्दा हमरी के जिना अर्जुन कहते करबे मौगाई करबे आए बा घरब टंगरिया फाड़ दे औरिया भैया बचल कय गो हाई तीन गो अब हेने से शुरू कर तनी हाई औरिया के काम का ई लइका से ज्यादा प्रयोग करेला स्कूल पढ़े के लिए है कहे से मैडम जी छुट्टी हां लागत रहरी में घुसी लघु शंका करे खातिर हई अंगुरिया का ई जीवन साथी के करे सबसे बड़ा भूमिका यही अंगुरिया से सिंदूर लगावल जाला चाहे चंदन हई है अंगुरिया से चंदन लगावल जाला बचल एगो जौन हई प्रयोग करत हई एब कुमार के हाउस एकर का ई ज्यादा मौगो में प्रयोग बिठाऊ खा बिठाऊ को कहीं से जब देखता तब हमरे के देख के हमरे पीछे पीछे घूरल चल आंख मार लो जब देखता तब हमरे पता करता रह खाली मन बना के छोड़ दे तरह बुझा चले कि का करे के ई बार-बार देखाव तरीका है ई कहत रहे कि आओ हमरा हेकर जरूरी बा एकरा से कहत रहे कि अपना ब्यास के भेज अब हमरा हेकर जरूरी बा तो देखा प्रदुमन जी तारा के बहुत मानिला इतना मानिला कि हमेशा तारा के तरह हथी पे बैठा के रखले आ इतना मानव हमेशा पूरा जीवन बाकी हां निमन स्वभाव रही हमेशा यही पे बैठाई बाकी हमरा संगे बाउल कइल रहन बिगड़ल चिंता मत करो उतारम ना बैठे की यही पे बाकी एगो पिछला मुड़िया खार क दे आदमी बन जेबो चारी भर दिया कि गिरवा लेदारी की गे छोरी का रे छोड़ा कतना मुठ बोला तारू मुठ के मीठ रे उहे मीठ देखा एगो बात कही कह जब से तारा के गौर से एक बार देखले बानी न जाने हमरा दिल में तारा खातिर कौन घर बन गइल बा सुता तनी नींद नहीं के आवत तनिका सा आंख लागत त सपना देखे लागत तनी कि तू सिरहन में आके बैठल बा जब केनियो निकलत तनी त पछा लागत कि बुझात तू ही चलत रू केनियो जाता नी तू नजर आवत रू बाथरूम जाता नी लोटा लेके खा रहता रू माल खियावे जाता नी तो बुझाता कि भैंस के गोबर में नजर तू ही आवत रू बड़ा निमन पद दिहले हम देखत तारा के दिल से चाहतनी तहार इरादा जानल चाहतनी हमरा खातिर का बा मुंह ना देख रहा अपन आईना में देख के अब तब सोची हमरा बारे में अपन दरार फटल आईना दे दो मुंह देखे के बात करती है भैया भुआल गुप्ता हलवाई खेजूरी से पुरस्कार दिहनी आई रह जा फिर पुरस्कार बा दो बार बोलना है फूलन सिंह बरसी क्षेत्र पंचायत सदस्य बीडीसी फूलन सिंह प्रफुल्ल सिंह सॉरी दिल से सॉरी प्रफुल्ल सिंह बरसरी क्षेत्र पंचायत सदस्य बीडीसी हमरा बहुत सारा रुपया पुरस्कार दिहनी अभिनंदन प्रणाम भगवान बना के राखस पद प्रतिष्ठा बनल रहो अच्छा ही हमरा के आईना में मुंह देखे के कहतिया का भैया हम इतना बाउर बन का जी हमर मुंह में बाउर बा नहीं खेनो आ मननी की बाउरे बा लेकिन तोरा के चाहत कितना बानी हमरा जिंदगी में एगो तो खुश कितना रखब ई एक बार ना सोचलू लॉयल्टी तो एक बार हमर देख के देखो हने आओ दिल दे तो दुआ लागी अना तो कहियो भुआ लागी
सोचते रही आई लव यू सोचते रही आई लव यू अरे छोड़ दे बाबा अरे छोड़ दे बाप हो बाप राउर उम्र बढ़ल चल जाता लेकिन हरकत कम नहीं होते। हाँ उमरिए बा बचपन के वकील भैया हमरा के बहुत बहुत रुपया पुरस्कार दिहने नृत्यंगना के भी दिहनी जे कि हमारी राज सुधीर सिंह भैया के रिलेटिव बने अभिनंदन प्रणाम भगवान बना के रखस लेकिन रघु महाराज कम हरकत नहीं थे सटल चली आवतनी नचनिया में इनका हमरा वरी भागे के पड़ जाता अरे महाराज लेकिन जाए दो हाँ दहिए बा बचपन डेराय वाला काम नहीं थे ना अब वो भले केतनो सट जाई हम तारा भीरी त डेराई हम हाँ देहिए से डर लगी सिस्टम से कोनो प्रॉब्लम ना हो। हाँ हाइड्रोलिक खत्म बा अच्छा मधु मोबाइल इन्वर्टर बैटरी की ओर से पुरस्कार मिलल नमस्कार आशीर्वाद की प्रतीक्षा पद प्रतिष्ठा भगवान बना के रखा। अच्छा हो जाए लइकवा कहता तनिया जा मंचवा पहले सुना हम जानत नहीं हमरा के तू नहीं कुछ चाहत हमर बात बाउर लागत बाकी जब तोहरो मन में कोनो फीलिंग ना रहे तो हमारा सोझावा हेंग मटक मटक के काहे खातिर चलत रह काहे अपन गोबर ठक काहे हमारा सोझवा हेतरे को के चलत रह काहे अपन गैस टक के चमकावत रहलू ह काहे काहे सुना हमारा पतिया में लौके जे गलती गलती के माफ करी हो हमार निंदिया चोरावलू जे तू ही इंसाफ करी हो हम तो तारा के लेके कल्पना कइले बानी का रुपया पैसा महल अटारी गाड़ी बाड़ी रहे चाहे ना ना लेकिन का तोहरा संगे सुखल रोटी खाए में मन पुआ लागी